सौ क रांड ना बीच में तै पाड़ूंगी रंडी नै, जब मन्नै थोड़ी सी भी भनक लाग्गी अक इस रांड नै अपणे भाई रोए सै। बदमाश रंडी, खप्पर भरणी रांड, म्हारे गैल क्यों पड़ी, अपणे छोरे नै रोण नै। ए काकी। हाँ। के बात होगी? हाँ, ए बात के होगी? इसी भुंडी बात होगी, न्यू पूछ। मेरे छोरे का रिश्ता हुआ था। हाँ। किसे रांड के भाई मर गए। क्यों? भाई मर गए? आग लगा के, पानी लगा के? ए भांजी मार दी। हाँ? रिश्ता हटवा दिया। मैं तन्नै कहूँ रांड का छड़े बड़ा सारा कुणबा के, बदमाश रांड के, अर मड़ियामेट हो जा कती। ए जब दादी अपणा तो कुणबा ए गंदा है, अर मैं तो न्यू कहूँ, कोए किसे की चढ़ती बेल ना काटै है ना, उनके तो दिनां भीतर चूड़ी फूटै हरामजादी। अरे मैं तो न्यू कहूँ सूं, उस बेटी चोद रांड के कोई दीवा चासणिया भी ना बचियो। कड़ै बचेगा फेर, इसे कर्म करेगी तो। अर छोड़िए मत ना दादी, जा छोड़ देगी ना, तड़कै इसा काम फेर करेगी। मैं तो तेरै न्यू कहूँ, बेरा पाड़ टोह, अर सुसरी नै बीच तै पाड़ फेर। ए, मेरे ठा जा ना, रांड नै बीच में तै पाड़ूं, मेरी भाभी नै, मेरी सौक नै खंडा की गेर दूंगी। ए काकी, ए काकी, देख, जो बात हो ली, जा ली, इब देख न्यू इतनी भुंडी गाल किसे नै ना। ओए माँ, तू गालां नै रोवै सै, अगली का रिश्ता तुड़वा दे, छोरे की जिंदगी खराब होगी। ए बात मैं भी मानूं, अगली की गलती है, पर गलती कोन्या, पाप सै, अर काळा मुंह करवाई इस लुगाइया का तो। ए, इस तरह की लंगवाड़ी रांडां का तो माला घाल दिया बूटा की। सही। बदमाश रांडां का, चाहे कोई भी हो। गधे बिठावै इननै तो। हाँ। अच्छा बेटी, मेरे भी बहू आ जा रे, हैं? तलाकण रांड का के चूरणे लड़ै थे? दादी, इन तै किमे ना होए, इन हरामजादियां का तो नाग लड़ेगी, नाग। आए, या तो गाल दे, इसका तो रिश्ता टूट गया बेचारी का। तू न्यू बता, तू अच्छी लागै है, हैं? अरे ओड रासर बहू, गाल देती भुंडी कोनी लगती गाल में, हैं? भीतर बड़ जा। हाँ, तो तेरी बहू नै बाड़ ले भीतर, पर मैं तो ना बड़ूं, जिब तक वा मेरी भाभी आली मेरे ना आ जाएगी ना, उस रंडी का बिछावणा बिछाऊंगी आज। अर या चाली देख, उस डंकड़ी रांड का पूरा रंडसाणा गेर के आऊंगी, अर जब मन्नै वा ना आई ना, इतने सांस कोनी लेऊं, भाई रोई रांड। हाय, इतने का रिश्ता कोनी टूट्या होगा, जितने की मेरे तै गाल सुणागी। बता, कौन बहू आओगी इसकै? या आप इतने बकराल बोलण लाग रही। वो तो सही भी करया अर गलत भी करया हेमलता, पर मन्नै के न्यू बेरा था अक वो इसे लिकड़ेंगे, मेरी जुबान पर रिश्ता तोड़ देंगे। मैं तो काम की लुगाई हूँ तो। अरे चूड़ियां नै तोड़ै थी, या म्हारे आली सै ना गाला, या भी नाश करवाओगी, ये ढाल के चूरणे और गेरगी, देखणे पड़ेंगे। अरे, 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 अरे। ए बाला, ठीक कह सै किसे नै। आज तो वार होगी उठण में। ओ चाय घूंट बनाए रे, दूसरे आड़िया ने अच्छी खुशामद करी है। आड़ै सारी इतनी चाय घूंट नहीं मिली। हाँ भाई, चाय की घूंट है। के टाइम हो रहा सै यो? यो टाइम सै के तेरा चक्षु खोलण का? ओ बाबू, तमनै बेरा है, कल थोड़ी वार होगी थी, तो न्यू लेट आँख खुली। तो जा तो छुट्टी कर ली। अरे छुट्टी क्यां तै करया करे? थारे तै न्यू कही थी, ए बहू नै फेटा के, अरे तुरंत उल्टी ले आइए। एक दिन की छुट्टी होगी थी, और 3 दिन थी तो पड़्या रहा, वो तीन छुट्टी लागी, आज चौथी। अब भाई के करके मानेगा, तनख्वाह ल्या होगा कि नहीं ल्या होगा, सारी कटा के उड़ै धर्या होगा। बाबू, तम भी क्यों इतने गरम होया करो? इब नागानी की छुट्टी तो मैं लेंदा कोनी, सुसरे जा रहा था, उड़ै मेरी सासू, मेरा साला, वो सारे न्यू बोले, "डट जा बटेऊ, दो एक दिन डट जा।" उनकी बातां नै कुकर टालूं। बस उस चक्कर में न्यू है 2 दिन उड़ै घुल के, अर न्यू है हार थक रहा था, तो एक दिन की छुट्टी आज ले ली। रोज रोज तो छुट्टी लेंदा कोनी बाबू। न्यू देख लो, पिछले 6 महीना में या तीसरी छुट्टी है मेरी। हाँ भाई, हारण थकण है, तो उड़ै तेरे ससुराड़ियां नाच के दिखावै था के? अपने काम पे ध्यान दे ले। अरे पढ़ा दिया, लिखा दिया, नौकरी लवा दिया, ब्याह दिया, थ्या दिया, और कद सुख देगा तू मन्नै? तो बाबू, तनखा तनखा सारी थारे तै ल्या के देऊं, और के सुख हो था, तनखा चाहिए तमनै। अरे न्यू कितनी की ल्या के देगा? 15 दिन बैठ जाएगा घरां, 15 दिन की कितनी की? एक मुट्ठी पैसे आओ हो बसे। अरे भाई, किमे सहारा ला दे, किमे सहारा बण मेरा, अपने बाप के कांधे कांधा ला के घर आगे डगाण में थोड़ी मेरी मदद करो। हाँ, तो मन्नै इमरजेंसी छुट्टी ले राखी थी बाबू, इमरजेंसी छुट्टी आगे रुपये कोनी काट देवे। तेरी तो सारी इमरजेंसी छुट्टी। अरे फिर रुपये ना काटते तो ये इमरजेंसी छुट्टी इमरजेंसी में काम आवे है ना, इब उनके रुपये कटाओगा। अरे आ रही है बीमारी सै, बूढ़ा शरीर सै म्हारा, तेरी माँ लेके जानी पड़ जा कोटा में, मैं ठा के पटकना पड़ जा किते अस्पताल में, मेडिकल में, जब काम आया करे इमरजेंसी की छुट्टी। बाबू, तम तो खामखाई की बहस करण लाग रहे हो मेरे गेली। कम तै कम न्यू तो देख लियो, तड़के नै बालक उठ्या है, हारया थक्या, किमे चाह रहा है, पाणी रहा है, बस उठदी है, लेके दाणा पाणी सर के ऊपर चढ़ गए नै सुणाण। अरे 20 साल ती मन्नै ना थारे ती चाह पाणी दिया सै, इब थारा टाइम आ रहा है। अरे तम करो म्हारी रोटी टूक का, इब कद फर्ज निभाओगे? मेरे मरे पाछे, तेरी माँ के मरे पाछे? निभाण तो लाग रे बाबू, पर थारे की ढाल कौन करया करे? एक ही भी इसा माँ बाप कोनी जो थारे की ढाल करता हो, और 24 घंटे तो नासां में लट राखो सो। तेरे ती सिर्फ एक बात कह राखी है भाई, टाइम तै सोया कर, टाइम तै उठ्या कर, अपने काम में ध्यान दे। बाबू। अरे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। सुणी नहीं तन्ने, ये तम उपदेश दे रखा कृष्ण जी ने। कान पकड़न लाग रहा बाबू, कहो तो डंड बैठक मार दूं, हाथ जोड़ लूं, पां पकड़ लूं, जब मानण लाग रहा गलती, आगे तो कदे भी ना करूं इसी गुस्ताखी। ये माफी के मुजरे मेरे आगे मत करया कर तू, काम में ध्यान दे लिया करे। अरे कम तै कम मेरे तै किमे सीख ले, तड़के 5 बजे उठूं सूं, टाइम तै सोऊं, टाइम तै खाऊं, बढ़ जाए बे। एक एक घंटे में तै इनके लेटरिंगां में तै लिकड़ने हो सै। बेरा ना कसम जगह। अरे फौज में कोना तू, ना तन्ने बेरा पट्टा है, डिसिप्लिन चीज क्या हो है? रोटी का टाइम हो गया, ले रोटी तो घाल दो। एक छोरी की जिंदगी कितनी कठिनाइयां तै भरी होवै है ना। उसनै प्यार भी चाहिए, परिवार भी चाहिए, पर परिवार के आगे हमेशा प्यार की कुर्बानी दे देवे है। इस बात नै कोई नहीं समझता। कोई ना समझता, समझण आला पागल हो है। अर किते न किते मेरे प्यार में कमी रह गई, जिब्बे तो तन्ने तेरे घर के अच्छे लागे हैं, जो तू उन तै बात नहीं कर सकती। गलतफहमी है या तेरी कि तेरे प्यार में कमी रह गई। मैं तो न्यू सोचूं हूँ, किते ना किते मेरे संस्कारां में कमी रह गई। जबे तो आज तेरी ना उनकी किसे गेल्या तो गलत करूंगी मैं। तेरे के ना झुकगी तो मेरे बाप की गर्दन नीची, अर जब मेरे बाप के ना झुकगी तो म्हारे प्यार का अंत कुछ ना कुछ तो होणा ही है। तेरे कहने का मतलब के है कि तू मन्ने छोड़ेगी, वो भी तेरे बाप के डर तै? फेर किसा प्यार? फेर क्यों इतने दिन मेरे साथ बिताए तन्ने? क्यों मेरी और तेरी जिंदगी खराब करी? छोड़ना के होया करे संदीप? प्यार में छोड़ना पकड़ना तो कदे होता ही कोना। प्यार तो प्यार होवे है, वो दिलां में होया करे। मैं कृष्ण भगवान कोनी, ना तू राधा, ठीक, कि दूर रह के भी प्यार कर लेंगे। ये कोई बात समझ में ना आई मेरे। जो बात सै खुल के बता दे न तू, के कहना चाहो आज? तन्ने सारी बातां का बेरा है, मैं के कहना चाहूँ हूँ के ना। एक बार शांति तै मेरी बात सुनेगा? तेरी बात सुनी है सदा, आज और बता दे। तन्ने बेरा है ना, मेरा बाप किसा है। मैं उसकी जिद के आगे अपनी जिद ना अटका सकती, वो ना माने मेरी। तन्ने बेरा है वो कितना स्ट्रिक्ट है। मन्ने बेरा है वो किसा है, मैं जानू हूँ तेरे बाप ने अच्छी ढाल। अर वो जो कि तेरा बाप कोनी, कोई और है। के मतलब? किसी बहकी बहकी बात करण लागे। मन्ने बेरा है तू मेरी बात पे विश्वास ना करे, पर आज सच्चाई तो बता द्यूं तन्ने, चाहे विश्वास कर चाहे ना कर। जो थारा घरेलू वकील है, मैं उससे मिल लिया और बढ़िया ढाल मिल लिया। जो तेरे माँ बाप सै ना, ये सागी माँ बाप कोनी। तू तो? एक बहुत बड़े बाप की बेटी है, बेटी थी। तेरा बाप और तेरी माँ एक्सपायर हो लिए, जो उसके बाद यो तेरा बाप बन रहा है बनवारी लाल, यो नकली है। सारी चीज हड़प ली एक तेरे चक्कर में कि मैं इसने पाल लूंगा और इसकी सारी जायदाद मुट्ठी में कर लूंगा। मतलब आज तै मेरे गेला सब खेल खेला गया? क्यों? क्यों? क्योंकि तू कदे तेरी मनमानी ना कर ले। जिब तेरे पर तामस तोड़े जा रहे हैं, तेरे पर ये रूल रेगुलेशन लगाई जा रही हैं, और मन्ने आज तई न्यू ही कोनी बताई, क्योंकि मैं पक्के सबूत टोहना चाह रहा था, और वे मन्ने मिल गए। काजल, जब मेरी बात पे विश्वास है, तो घर ने जाके आज एक बार बात जरूर कर लिए तेरे नकली बाप तै। बात नहीं, इब तो सीधा फैसला होगा, और फैसला भी नहीं, इब उनने मैं बताऊंगी अक असली मनमानी क्यूकर करी जाया करे और किस तै करी जाया करे। जिब्बे तो तेरा मेरा ब्याह ना होण दे, कदे सारी जायदाद तू मेरे कानी नहीं लिया। और मन्ने जायदाद की जरूरत भी तो वो तो मेरी मर्जी है ना, मैं मेरी जायदाद किस तै दूँ हूँ, किस तै नहीं देती, अपने धोरे रखूँ, इसमें इनकी के वो है। और इब मैं तेरे तै ब्याह जरूर करूंगी संदीप। यो तो मन्ने विश्वास था तेरे पे, क्योंकि एक ना एक दिन मेरे प्यार की जीत होनी थी और होगी। सुन, एक चीज का जरूर ध्यान रखिए, ये किते कोई कागज पत्तर पर साइन नहीं करवा ले, तन्ने साइन करया और तेरी जिंदगी खत्म। इतनी पागल कोन्या मैं, इब इनकी एक भी बात ना मानूं। चल। भागवान, तेरे तै कही थी, इनके दे थोड़ा घाम ला दिए, छां में पड़े सैं। अरे तो कोई भाई ने कह दे, मन्ने कह दे, पर तम कहते भी तो कोन्या टाइम पे काम। बेबे, डाटिए, किस टाइम आण लाग रही है? किस टाइम आ गई बाबू? अरे बेटी, 2 घंटे पहले आ जाया करती, इतनी वार कड़े ला दी थी तने? हाँ तो माणस ने काम भी हो जाया करे कोई, के हो गया? काम था मन्ने, मेरी दोस्त धोरे रुक गई। मैं तेरा बाबू है, न्यू क्यूकर बोला है तू? क्यूकर बोल पड़ी मैं? तू तो डाका कर दिया, बताऊं ही तो हूँ। ठीक सै, मैं जाण सकूं हूँ के काम था वो? क्यों जाण सको हो? सारी बात हमने जाणना क्यों है? तू बोलण क्यूकर लाग रही है अपने बाप? अपने मुंह तै बोलण लाग रही हूँ। और कौन बाप, किसका बाप, किसा बाप है? पागल हो रही के छोरी, क्या बोलण लाग रही है? सही बोलण लाग रही हूँ कती। मेरा बाप तो मर लिया। बावली हो रही है के छोरी? किसी बात लाग रही है करण? यो है तेरा बाप और मैं तेरी माँ। चुप हो जी अड़े कती। इब और पागल मत बनाओ मने, भतेरी पागल बन ली मैं। ना तो तू मेरी माँ और ना तू मेरा बाप और ना तू मेरा भाई। अच्छा, फिर और कौन सा, ठा के ल्या रहे हैं तने? तेरे माँ बाप तै पूछ, रुपया के लालच में कौन के कुछ नहीं कर सकता। मेरे तो आज समझ में आवा, आंख्यां की पट्टी मेरी आज हटी है। मन्ने नहीं बेरा, इन्ने मैं किस लोभ में पाली हूँ, जमीन के, जायदाद के, रुपया के या XYZ कोई भी लोभ हो, पर मन्ने सिर्फ इतना बेरा है, अक थमने मैं पाल पड़ोस के ओड़ जोड़ कर दी। सिर्फ उस चीज का एक कर्ज मैं थमने अपने घर में, मेरी प्रॉपर्टी में, इस जगह में राख के तारूंगी। ना और कोई कारण कोन्या इस घर में थारे तै आश्वासन देण का, जगह देण का, बस यो एक कारण है एक, रह ल्यो, पर मेरे ऊपर ऑर्डर चलाण की कोई जरूरत कोनी, अपनी जुबान ना बंद राख। बेटी, तू मन्ने सिर्फ एक बात बता दे, तू किसकी सिखाइया में, किसकी बकाइया में आ गई, किसने क्या टपका दिया तेरे कानां में, जो आज तू ये बात बोलण लाग रही है? तो पहले तो ना बोली। मेरे कानां में कुछ ना टपकाया। तो किसने? मैं 18 प्लस हो रही हूँ, मन्ने मेरे अच्छे बुरे का बेरा है, मन्ने के करना चाहिए और के नहीं करना चाहिए। तो अगर रहना है ना इस घर में, तो चुपचाप रहो, मेरे ऊपर ऑर्डर मत चलाइयो। और आज के बाद मन्ने नू पूछने की कोई जरूरत कोन्या, तू कित जा रही थी, कित आई है और इतनी लेट क्यों होगी? बेटी, गर्मी घणी हो रही है, चल तन ठंडा पड़। ए छोरी, पागल हो रही है, क्या करने लग रही तू? घणी ममता दिखाण की जरूरत ना है, मन्ने बेरा है थारे भीतर में कितना काला है। ये बावली हो रही, इसकी तरह इसे रापटे धरूंगा छोरी। इसका हो के गया है कि मैं खाता ना आया बाहर ते किसी का कि मैं। के कहण लग रही बाबू यार, के बात सै यार? कि मैं बात इसी सै कि तम लुकाण लग रहे हो मेरे ते। हाँ भाई, जो ये छोरी ने कही है, वो सारी बात साची है। तो फिर हमने कदी इस ते दूसरा व्यवहार कर दिया? ए माँ, के कहण लग रहे बाबू? भाई, इसका बाबू, इसकी माँ नहीं है इस दुनिया में। मर गए थे भाई। इसका बाप मेरा बहुत बढ़िया दोस्त होया करता, और जब वो मरया था, जब उसने दोस्ती के नाते मेरे ते एक वचन लिया था, अक मेरी बेटी तने अपनी बेटी मान के पढ़ाणी लिखाणी सै, कामयाब करणी सै, ब्याहणी थ्याणी, मैं अपने सारे वचनां के ऊपर पूरा हूँ। लेकिन बेरा ना इसते किसने के कही है, आज या सारी वा बात बोलण लाग रही है, जिन बातां का कदे लेस मात्र भी मेरे भीतरले में विचार नहीं आया। स्याणी, कदे आया हो तो बता दे। तो हमने तो इस तरियां पाली ए कोन्या या, हमने कोई इसके ऊपर प्रेशर थोड़ी दिया क्या चीज का। और न्यू बूझण का हक तो होए है, अगर या तो बेटी है, घर में कोई और रिश्तेदार आ जा, उसते भी न्यू बूझ लिया, बेटी इतनी हाण कित लागी है? थई हमने बस संभाल ल्यूं, कह देता। जा संभाल ले। संभाल दे माँ। हम अपनी राह तै कोना भटकां, बालक सै, नादान बुद्धि, काची माटी सै, जिसी घड़ दी किसे ने उसी आके इसने बक दी मेरे आगे। हाँ बाबू। बालक, मैं बुरा ना मानदा भाई। तम तो बुरा ना मानदे, पर तमने आज ती बताई क्यां तै कोनी बाबू? ये छोरी ने बता दी, के तन्ने पा लिया और के मन्ने पा लिया। भाई, इन बातां का कुछ धन ना है मेरा बेटा। बात तो थारी भी किते न किते ठीक है बाबू, बेरा पाड़ के नहीं के कर लिया, पर मन्ने तो बेबे की चिंता हो है, या कदे किमे इसा उसा ना सोच ले बाबू। तो भाई, संभालो इस बात ने, इस बेबे ने कौन तो भटकावे है, कौन इसके कानां में ये बात गेरे है। हाँ भाई, बात का तोल पाड़ो, नहीं तो इस उम्र में बच्चे का भटकना ठीक नहीं है, और वो भी एक लड़की का। चिंता ना करो बाबू, मैं बेरा पाड़ूं के थोड़े। ठीक सै, मैं इन गद्यां ने घाम में गेर दूं। कितनी देर होगी तमने रोत्या ने, ये मन्ने नू बता दो, रोए का फायदा के सै? अगली ने जो ठीक लाग्या, वो बोलगी। रोऊं ना तो और के करूं, नू बताइए। ले मैं समझूं, झटका तो सारां के लाग्या है, गलती तो माँ बाबू की है किते न किते। जे या सच्चाई थी तो बता देंदे। अरे 20-22 साल हो गए जिसके गैल इकट्ठे रहे, बोले, बतलाए, खेले, कूदे, पढ़े, लिखे, अपनी भाण मानी। अर आज एकदम तै न्यू बेरा पट्या अक वा मेरी सागी भाण कोनी। देख, दुख तो होवे, साचे रो, मैं समझूं थारी तकलीफ ने। एक बात बताओ ने, तम मर्द माणस हो, हैं? अगर अपना घर परिवार में इसी कोई मुसीबत आ रही है, तो थारा फर्ज बने, तम सारा ने संभालो, सब ने दिलासा दो, जो चीज बिगड़े उन्ने ठीक करो। अरे के हो गया, जन्म में तो कोना दे रख्या थारी माँ ने उस ताईं, पाली भी सै, संस्कार दिए हैं, पढ़ाई लिखाई भी सै, सारा ही करया है। जो उसके बोल थे ना स्याणी आज, मन्ने ना लगदा वा समझेगी। माँ के धक्का मारया, बाबू के स्यामी बोली है, अर मेरे तै न्यू बोली, तू मेरा भाई नहीं है, तेरा भाई होने का मेरे पे कोई भी हक नहीं है। देख मेरी बात सुन, नई बात बेरा पाटी है, उसका भी मन टूट्या होगा, छो छो में बोल गई होगी। और बता कित जाओगी अपने तै न्यारी? ना स्याणी, मन्ने तो बस इस बात का डर सै, हमारा भाण भाई का रिश्ता बचेगा कि ना बचेगा। और उससे ही बड़ी बात है, काजल तै ये सारी बात बताई किसने है? कौन है जो इतनी जासूसी करण लाग रहा है, जिसने इतनी सारी बातां का बेरा जो आप ही ने भी नहीं बेरा? थारी इस बात में तो दम है। यो दिमाग तो किसे बाहर के का है, और बाहर का भी इसा जो अपने घर तक के सब ने जाणे है। तो और कौन हो सके है? कोई इसका दोस्त या फिर कोई इसा जिसका हमने भी ना बेरा हो। सही कहण लग रही स्याणी, इब रोया का किमे फायदा ना है। उस आदमी का तो बेरा पाड़ना ही पड़ेगा, अब वो के चाहवै है, के ना चाहवै है। और मेरी मानो ने बेरा पाड़ के थारी भाण ते दूर करो उसने सबसे पहले। जब वो दूर ना करया ना, करया या करी जो भी हो, तो अपनी छोरी ने अपने ते दूर करते वार नहीं लगावेगी दुनिया। ठीक सै। हाँ। बाबू ने मेरे ते यही बात कही है। रो मत, अपना आप ने संभाल। तड़के का किमे तन्ने खाया पिया ना है, हैं? चल किमे खा पी ले। ना, रहण दे, चाय बना ल्या दे, बस मेरा सिर दुखै थोड़ा। चाय दो बार पी ली तड़के, मरोगे के न्यू जमा ए? दुख तो खाणा ही पड़ेगा भीतरले में। नहीं, इस बात का ठेकेदार सूं के मैं? जब तक तू इतना चौड़ा हो गया, कोई दिक्कत ना सै भाई, ले जी रुपये। अर इब फेर आट लाग गी तै। अरे मेरे हाथ तक काट दिए तन्ने। और जगह देखूं था, तेरे बस की ना थी तो क्या दिक्कत था? आगे तै बात मत कर दिए मेरे गैल, पहला बता दी है। घटिया आदमी। हट। क्या हो गया बाबू, किस तै छो मारे हो आज? अरे रामफल तै 50,000 रुपया की कही थी, न्यू बोला भाई दे दूंगा, अर इब एट ए टाइम नाट गया। उधारे उधारे मांगो थे के? हाँ, काम सा था थोड़ा। हाँ तो बाबू, थारा बेटा भी चाहिए, मारो एक बार कड़ पै हाथ, रपिये रपिये सै। हैं? क्यों मेरा दिमाग खराब करण लाग रहा सै? अरे नौकरी तू लाग रहा ना, और के मैं काम धंधा करता ना, कित तै ल्यावैगा? बाबू, के बात है, भूल गया के मैं तेरा बेटा हूँ? ऐसी मछली फंसी है जाल में कि अपने वारे न्यारे। तू एक बार रपिये तो बोल कितने चाहिए, उतने ल्या दूंगा आध घंटे में। दिमाग में बुखार तो ना चढ़ गया बेटा? इलाज उलाज करवा ले। क्यां की मछली? बाबू, इलाज करवाने की जरूरत है कोनी। एक छोरी फंसाई थी, अर वा छोरी गलती तै अमीर लिकड़ आई, ठाडे घर की, अर उसने कोई और पालन लाग रहा है। अर वा मन्ने अपने जाल में इसी फंसा ली कि वा उनकै ठोकर मार के सारा धन अपने ते ही देवेगी। समझ गया? यो तो अर बड़ी कोई न्यू नहीं, लखपति, करोड़पति सै, किल्ले आऊं हाईवे पर उसके तो। यो तो बढ़िया काम हो जाएगा बेटा। इसका ना देख, ये तो नया लेवांगे और उड़ै रहवांगे। अरे वो जरूरत के थी, वा बता दे बाबू, सांझ नै ल्या दूंगा रपिये। ओ बेटा, फिलहाल तो 50,000 की जरूरत है। अर बात सुन, इस मौके नै हाथ में तै मत ना जाण दिए। चिंता ना करे बाबू, उस छोरी के दिल में मेरी जान बसै है। वा पागल हो सकै है जो उसनै मैं ना मिलूं। अर मन्नै उसतै प्यार कोनी, उसके रपियां तै प्यार है। लाग जा काम पे। मैं तो लाग रहा बाबू, बस तेरे तै बताण की ढील थी। अर मन्नै बेरा है, मेरा बाबू मेरी बात टालै कोनी। सुनो, 70,000 रुपये गेर दूंगा थारे खाते में, ठीक सै? इबी तो मैं जाके आऊँ एक बार। जी सा ना आ जाएगा। 10,000 रुपये ठेके वाले की भी उधार हो रही है, वा भी तार दूंगा। रुक जा पहलवान। कौन रे? तू है के संदीप? मैं तो संदीप सूं, तू कौन है? छोरा, मेरी बात ध्यान तै सुण ले। अरे, तेरी बात ध्यान तै सुणूं? सै कौन तू? नू बता पहली, अर फेर ध्यान तै सुणा कि जो सुणाणा चाहवै है। काजल का भाई हूँ मैं। आगी बात? अच्छा रे, वो काजल का सौतेला भाई। बता। सौतेला है अक सागी है, उस चीज नै भूल ज्या। जो फितूर तन्नै मेरी भाण के दिमाग में बाड़ राख्या है ना, उसनै काढ दे। तेरे बारे में मन्नै सारी जांच पड़ताल कर ली, कितना घटिया इंसान सै तू। तो फिर के बात होगी? मैं तो तेरे नाते में जीजा लागूं सूं। दाऊं बोल, इज्जत तै। जबान संभाल के तू बात करे। अरे यो छो शांत कर, तू मन्नै ना जाणता। दिखै तन्नै पूरा बेरा ना पाट्या मेरे बारे में, थोड़ा बेरा पाट्या है कि घटिया किस्म का हूँ। मैं अव्वल दर्जे का घटिया किस्म का आदमी हूँ, मार के हाथ भी ना धोया करूँ। अर ठीक है। तेरे बरगे 70 देखे हैं मन्नै। 70? आई बात समझ में? वे 70 है ना, तन्नै इसे मिले हैं, 71 वा तै मिल, फेर बेरा पाटै। अर के गाम सै, के है? अरे तै बाळकां तै मिल्या है। अर बात सुण, तू किसे ढाळ अर कितना हांगा ला ले, अर तेरी भाण का दिल में का मन्नै कढवा के दिखा दे। मानू को मेरी भाण का दिमाग। के कह रहा? मानू को छोरा, संभल जा, संभल जा, संभल जा, संभल जा। गलत करण लाग रहा है, गलत करण लाग रहा है। मानू कहूँ मान जा छोरा, सुधर जा इबी। आखिरी मौका दे हूँ। आखिरी मौका मैं तन्नै दूँ। आगै तै तू फेर मेरे आगै आया तो इस तै भी बुरा अंजाम हो सकै है। अरे बात सुण, जा आराम कर घर नै। एक बात। बाळक है तू। एक बात बताऊं, कौन बाळक सै अर कौन बड्डा हो तो टेम आण पै बेरा पट जाएगा। ये फोन काढ के ना दिखावै, फोन काढणे मन्नै भी आवै है। एक फोन घुमा दिया ना, आड़ै तेरी लाश पड़ी पावैगी। तू फोन कोई रोणिया भी ना पावैगा। तू आई बात समझ में? घोड़े दौड़ा ले। बाप पड़्या सै ना उड़ै घर नै। एक बाप और म्हारे थारी ढाळ दो बाप पावैंगे, एक बाप सै, अरे मर्दां है तो एक ए बाप है यार। अच्छा। ठीक है। चल ठीक सै फिर। इतना ला ले हांगा, हाँ, किसे ढाळ। कितना घमंड सै ना तन्नै तेरे ऊपर, तो जा, खुली छुट्टी है। तू तेरा जोर लगा ले और मैं मेरा जोर लगा ले। बात फिर देखां जीत किसकी होवै। कोई बात कोनी छोटे, बात सुण, सीधी बात या है, मन्नै जोर लाण की जरूरत है कोनी, जरूरत सै तन्नै। जोर लगा, तू तेरी भाण नै समझा, उसनै कह के वा मेरा चक्कर छोड़ दे। कोई ना, कोई ना, तेरे बरग्यां खातर घणा जोर लगाण की जरूरत पड़दी है ना। तन्नै बस उड़ती चिड़िया देखी सै, पड़दी ना देखी सै। जिस दिन पड़दी देख लेगा, अपणे आप गुडलिया गुडलिया हो। चलो, कोई ना, घेर ले चिड़िया। चल। ये काल के जामोड़े यार, मेरे आगै बता, तुर्रम का पाका है। अरे, मैं भूल गया के काम जाऊं था। बाबू। हाँ भाई, कित आण लाग रहा है तू? उस नीच के धोरै आण लाग रहा सूं। बेरा पाड़्या था मन्नै छोरे का। फिर? एक किस्म का घटिया इंसान सै, और उसका बाप बूझै ना, उसका भी किमे न किमे लागै सै। समझाण गया था उड़ै, फालतू बोलण लाग गया, खामखा हाथापाई होगी बाबू। अरे हाथापाई तो ठीक सै, तेरे किमे लाग लूग तो ना गई है? मेरे किमे कोन लाग्या, लेकिन बाबू, मैं थारे तै न्यू कहूँ, इस छोरी नै जितना जल्दी हो सकै ना, उतना जल्दी समझा दे। रुक जा, नहीं तो उनका खानदानी धंधा सै, ये तो छोरियां नै फंसावैं सैं, उन्नै लूटैं खसूटैं हैं और ताड़ दे सैं। रुक जा, मैं बुलाऊं इस छोरी नै। ए काजले! माँ नै बुला। रुक जा, पहले छोरी तै बूझ ल्यूं। काजले! हाँ। अरे, तो भाई के कहण लाग रहा है? के चक्कर है? वो कौन है वो छोरा? के तन्नै बतावण लाग रहा है? वो तो नहायत ही बदमाश, बदचलन और आवारा किस्म का लड़का बताया। कौन लड़का? संदीप की बात करण लाग रहा सूं बेबे, मैं गया था उस धोरै समझाण। तू मेरी पर्सनल लाइफ में इतना घुस गया के? क्यों? अक मेरे तै जुड़े बंदा की भी इंफॉर्मेशन काढेगा? ना, एक बात बता, तेरै किमे कोन लगदा? मैं भाई सूं तेरा। चल ठीक सै, तन्नै इब बेरा पाट्या है, तू म्हारी सागी भाण कोनी, लेकिन बचपन तै लेके ना आज ताईं मेरे खातर तो तू सागी है ना। थोप्या गया है तू मेरे पे। अक तू मेरा भाई है, अक यो मेरा बाप सै, ना तो तू मेरा भाई और ना यो मेरा बाप। छोरी। तेरी बात मान ली, रुक जा बापू, तेरी बात सारी मान ली हमने, ठीक सै, लेकिन मैं आज उसके धोरै गया सूं, उन्नै समझाण गया था, मैं कहा मान जा, हाथापाई करी। अर बेरा के के बोला, बोला, "जा, खुली छुट्टी है, तेरी भाण नै समझा लिए, बस। मैं तो न्यूए राखूंगा।" ये बात कही है बेबे। तू के समझाओगा उसनै? वो आपे बहुत समझदार है, तू होगा कौन है उसनै समझाण वाला? मेरे तै मैं तो न्यू सोचूं, उसने तू छोड़ क्यूकर दिया? एक आधे हाथ पां तोड़ देता ना, जब बेरा पाटता तने। छोरी। अक समझाण का के नतीजा होया करे। छोरी, दिमाग ठिकाणे ला के बात करे ने, मैं भी खड़ा हूँ। फेर खड़ा है तो प्रधानमंत्री सै किते का। बेटी, मैं न्यू कहण लाग रहा हूँ, मैं हाथ जोड़ के कहूँ सूं तने, तू मन्ने बाप मत माने, इसने भाई मत माने, इस घर ते तेरा कोई वास्ता मत माने, लेकिन कम ते कम उस छोरे ने अपने दिमाग में तै काढ दे। मैं नहीं चाहता। मेरे कानां में पै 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 मत करो, मैं थमने राम तै न्यू बता रही हूँ, ईब तो चले गए थे। जै भाई आगे कुछ भी इंफॉर्मेशन काढण की कोशिश भी कर ली ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। जब तो तू छोड़ दिया था, आगे छोड़ा नहीं जाओगा। उसने तेरे तै प्यार कोनी, तेरी जमीन तै, तेरे जायदाद तै, तेरी प्रॉपर्टी तै, इन सब तै प्यार है। तू मान जा, मैं भी कहण लाग रहा हूँ, पाछे पछताओगी बेबे। थमने भी तो मेरे तै ममता कोनी, थमने भी तो मेरी प्रॉपर्टी तै है। हमने कोनी चाहिए, हमने कोनी चाहिए, तू तेरे धोरै राख, लेकिन कम से कम इसा छोरा तो टोह ले। जानू हूँ। ए, कुछ ना जानती तू, दुनियादारी ने जानू है मैं सूं। तने तो बेरा ही कोनी है बे। बेटी, तने ना है समझ बे, तू अंडे में है। दुनियादारी तने देख कड़े ली सै बे। तने देख ली ना सारी। सब कम तेरा सै, मेरा कोई अधिकार नहीं है किसी भी चीज पे। लेकिन बेटी, मैं अपने जीते जी तन्ने नरक में नहीं झोंक सकता। यो माणस आके ना मेरे कान के ऊपर भै भै क्यों करण लाग जाए? जब मन्ने बेरा रहे मैं के करण लाग रही हूँ, के ना करण लाग रही। आज के बाद संदीप कानी आँख ठा के देख भी गया ना, तो दोनों ने गटका दूंगी। छोरी, चप्पल पैर के मौत के मुंह कानी भाजण लाग रही है तू, मैं क्यूकर देख लूं तने? भाई, तेरी माँ ने बुलाऊं, सुणे सै के भागवान है? के करां बाबू, मैं तो कुछ समझ में नहीं आ रही। इसके दिमाग में भूसटी भरी पड़ी है। अरे दुनिया बालक जवान हो है। आगी माँ। ये छोरी ने समझा ले स्याणी, बता दिए है, नहीं तो घर ने मूधा मारण में इस छोरी का सब तै बड़ा हाथ होगा। तो किसे की सुणती तो कोन्या, तू के लागे है? मैं समझाई ना होगी के? तो समझा ना माँ, के रे तेरा कह्या मान जा। मेरा कह्या थापती भी कोन्या किमे, बाकी भाई कोशिश कर लूंगी। और के मैं फाफट मचाऊंगी और के करूं? सुन, तो एक काम कर लिए, इसने ले जाइए तेरे गेल। के रे या मिलके ना तू मिलके दोनों जने समझाओ तो इसके बुद्धि में किमे पड़ जा, तड़के ना मान जा या। बुद्धि काढे हांडे है, बुद्धि में किमे कोनी गेरणा चाहती। हम तो सब तै बड्डे दुश्मन सां और बाहर के हैं ना, वह अच्छे हैं। बाहर के कोनी माँ, मन्ने कुछ इतने लिच्चड़, इतने उनका तो न्यू ला ले धंधा सै यो। छोरी पकड़ो, खसकूटो और फेर इसने कौन समझाओगा पागल ने, हैं? हजार बै तो इसती कह ली, मखा इसी आफत तै दूर रह, कहेगी, चुप, जुबान बंद रख अपनी। ले मन्ने ना इसके बोलण का कोई भी दुख कोना बाबू, बस दुख मन्ने इस बात का सै, तड़के ने मेरी बेबे की जिंदगी खराब हो जाएगी। भाई, कत्ती इसा कुछ कोना होवे, इसी बात दिमाग में तू क्यों ल्यावे सै यार? समझा दिए उसने, बता दिए, नहीं तो मेरे तै बुरा नहीं होगा को। मेरे किमे तू मतना भड़क लिया कर, किमे हो गया ना तेरा, फिर किते के ना रवांगे। अरे मैं मर जा, मेरी बेबे सुखी पा जाए कम तै कम। या मान किमे ना मानदी कम तै कम। कुछ ना हो इसा बेटा, जा तू किमे रोटी पानी खा ले, जा किमे दवाई गोली ले ले भाई, कितना किमे लायक तो ना रहा सै। ना किमे कोन लायक रहा, किमे न किमे राह घाट टोह ले बाबा। मैं टोह दूंगा, तू छोड़ दे इस बात की चिंता ने। बता, या छोरी जे नहीं संभली ना बनवारी, अर तो इतनी बड़ी खता खा जाएगी, सारा जीवन बर्बाद करके धर लेगी अपना। मन्ने कुछ ना कुछ राह घाट टोहना पड़ेगा, इस छोरी का टोहना पड़ेगा। तो काजल, तेरा बुरा थोड़ी ना सोचां बेटी, हैं? तू तो कती तोड़ के बगाण लाग रही है। अच्छा भी ना सोचते, बुरा ना सोचते तो। क्यां तै ना सोचते जीजी, अच्छा है? बुरा कर दिया। जब तेरे भाई ने उस छोरे में किमे कमी दिखी होगी, जब ए तो बेचारा गया था समझाण उसने, अर इतना समझाण लाग रहा। भाई ने तो मेरे में भी सदैव कमी दिखी, मन्ने भी घर तै काढ दियो। क्यां तै कमी दिखी तेरे में? ये तेरे मारया तै, तेरे दुख का मारया तै वो भाई बात सै रोटी खांता ना, पानी पींता ना ढंग तै। रोता रहवे है मेरे धोरे 24 घंटे। ये जो चलत्तर रच रही हो ना तुम दोनों आके मेरे धोरे, मत रचा करो, मन्ने अच्छी ना लागे। काजल, ये चलत्तर कोन्या बेटी, प्यार है यो। यो प्यार है। एक बात बता ना काजल। अगर हम तने बुराई में तै काढां हां, तो गलत करां हां के? और वो कै दिन होए हैं मिले, और परिवार तेरा भुंडा लागण लाग रहा है, वो अच्छा लागण लाग रहा है। कौन सा परिवार है? यो परिवार ते भी तो मिले मन्ने घणे दिन कोनी होए हैं। तू अपने मुंह तै न्यू कह ना, अक तमनै मैं पाली हूँ, पोसी हूँ, तो हमने तेरे लालन पालन में किमे कमी छोड़ दी के? कमी? अरे थमने तो मेरे ते डंग डंग पे न्यू फील कराया है, अक मैं पराई हूँ। बताया कोन्या, पर लेट आती तो छो में आणा, किमे गलत कर देती तो समझाणा नहीं, छो में आणा। थमने तो मेरे ऊपर हाथ भी ठाए हैं, और के सुनोगी? ये मगरमच्छ के आंसू किते और दिखाइयो। तेरा या गलतफहमी है, अगर माँ बाप अपने बालक ने धमकावे है, खुरकावे है, किमे समझावे है, तो उसके भलाई खातर करे है, वो गलत कोनी होता। पर तन्नै है ना हम सदा गलत लागे। हमनै अपणे कति जान का टुकड़ा लाग्या करती, म्हारी छोरी बाहर जा है, पढ़ण जा है, कोई गलत बात ना हो जा। पर तू, तू हम्मां नै गलत साबित करण पै लाग रही है। वो अच्छा लागे तन्नै, हम अच्छे कोनी लागे? एक बार भी ना सोचती म्हारे बारे में। वो अच्छा लागता कोन्या, वो अच्छा है। तू के सोचै है, भीतर आके नै मेरी ललोणी करके नै दो आंसू टपका के नै मन्नै अपणे गेल्यां कर लेगी? बहम सै तेरा, अर यो बहम मैं कदे भी ना मेट सकती। अच्छा। वो मेरे खातर अच्छा था, अच्छा है और जिंदगी भर अच्छा रहेगा। तन्नै के भरोसा? अरे जब तू हमनै नू कह हम गंदे होगे, हैं, जिन्नै तेरा लालन पालन करया, जिन्नै तू जिवा दी, माँ बाप मरे पाछै, जब वै गंदे हो सके हैं तेरी नजर में, तो वो गंदा क्यों ना हो सकता? उसकी इतनी गारंटी क्यूकर है तन्नै? मेरी नजर में थम गंदे हो, वो मेरा प्यार है। बेबे, इस तै कोई कहण का फायदा कोन्या। इब इसकी आंख्यां पै उसके नाम की पट्टी पड़ रही है अर या नहीं देखणा चाहती, नहीं समझणा चाहती। अपणे दिमाग तै ना चाल रही, मार कसूता धोखा खावेगी या। खा लूंगी मैं धोखा, खाणा होगा मन्नै, मैं खाऊंगी धोखा तो पहला खा के तम ना खाण दे अपणी बेटी नै धोखा, हम नहीं करण दे अपणी बेटी नै। जै थम मन्नै अपणी बेटी मानते ना, तो इसा कुछ होता ए कोन्या अक मन्नै प्यार ढूंढण खातर बाहर जाणा पड़ता। तन्नै अपणी बेटी माने हैं, जब एक भाई अपणी भाण खातर जान दाव पर लगाण नै तैयार हो उस टींगर के स्यामी, चले। अर वो के कर देगा तेरे खातर? जब टेम पड़ेगा ना, दूध में तै माखी नै फेंक्या करै, नू फेंकेगा तन्नै। तन्नै सारा बेरा है ना? बेरा इसे तो जाके ना भविष्यवाणी कर ले ना, पत्रे काढण लाग जा, पड़ोसियां नै बुला ले, बूझे पाड़ ले। मेरे धोरै बैठ के के करण लाग रही है? इसे माणसां के ना गाम के रुख भी बता दिया करें। ठीक सै, जाओ इबकै दोनों, चलो चलो लिकड़ो, घणी मन्नै भीड़ नी चाहिए मेरे कमरे में। अर देखियो गातण कै दिन का पड़्या, किमे तो कर ल्यो, किमे तो गात हला ल्यो, इस घर में राख रही हूँ, वो कम है के? अच्छा है काजल। यो फेर ड्रामा मत करिए मेरे आगे, जा, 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 मेरा सिर दुखण लाग लिया इन चीजां में, मन्नै तेज बुलवा बुलवा के थम कदे मेरे दिमाग की नस पाड़ोगी। बेटा, खड़्या हो ले तू, जम्मा ए सरियाण आला कसम रही जा सै। के सै माँ? इतना पढ़्या लिख्या सै। देख बेटा, मेरी बात सुण ले, पहले रिश्ता आया था के सुथरे घर का, हैं? अर जीभ मेरी भी कोन डटै, बड़ाई की भूखी नै गा दी, अर उसकी टाल करवा दी किसे मेरी सौक रांड नै। अर इब काल कै तड़कै फेर रिश्ता ले आऊं सूं, किसे नै बांस नी पाटण देणी सै। तेरा दिमाग ठीक सै के? घर कुणबा सै अपणै, अर इसा इसा काम है ना, रोज रोज ना होया करै, सारे बुलाणे भी पड़्या करै, बताणे भी पड़्या करै। अरे ये घर कुणबा आळे पां काट्या करै सै, जिब तन्नै बेरा सै किसनै भांजी मार दी थी। फिर काटे जांगे, इसे रिश्तेदारी जोड़ण तै के मतलब है, जो दूसरे सी हितेश। चाचा राम राम। राम राम। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। तू भी बैठ रे बेटा। बैठ जा, बैठ। बैठ जा भाई, तू भी बैठ जा, बैठ जा बालक सै। के बात है? क्यूकर न्यू उदास उदास सा हो रह्या सै? और किमे बात थी तो मन्नै बुला ले और मैं आ जाऊं घर नै। बेटा, जरूरत मन्नै थी, मन्नै ही आणा पड़ेगा ना। मेरे बेटे नै क्यूकर बुला लियो अपणे धोरै मैं? के बात बनवारी, किमे उलझ्या उलझ्या सा लागै सै, न्यू तो ना रह्या करै तू। भाभी, के बताऊं, उलझ्या खड़्या हूँ कत्ती, अर समझ में बात नहीं आ रही, आखिर करूँ तो करूँ के? किमे बात बताओगा तो ए बेरा होगा ना, उसे का समाधान होया करै सै, अर न्यू कह्या करै, बोल्या बतलाया तो सै ना किमे न किमे राह घाट भी हो जाया करै। जब आया हूँ मैं, न्यू सोच के आया हूँ, देखां तम कोई स्याणी बात बता द्यो कि मैं चांदणा ए दिख जा, छोरी नहीं सै। काजल है, वा काजल सही राह नहीं चाल रही है, किसे छोरे छारे के चक्करां में आ रही है। और वो छोरा, मन्नै जांच पड़ताल करी, एक नंबर का घटिया, काम धाम करता कोन्या, नशे पते करे है, आवारागर्दी उसका सब तै पहला काम है। और उसका बाप तो इतना गंदा आदमी बताया भाभी, कमा के खाणा ना और सदा दूसरे की गोज पर नजर रहे दोनों बाबू बेटे की। अर जै इसे घर में छोरी चली गई तो छोरी का जीवन नरक हो जाएगा। तो फिर एक काम कर, छोरी नै समझा बिठा के नै, तेरा फर्ज सै, तन्नै तो ओढ़ पाली थी वा, अर तेरी सारी बात मानेगी। भाभी, वा मान जा तो सारी बात हो जा। मैं के समझाऊं उसनै, वा ए हम सब नै समझा दे सै इब तो। अर उस छोरे नै उसकी सारी बात बता दिए, बेरा ना कित तै तो उसनै भेद लाग गया। अक के रिश्ता सै, कौन इसका बाप था, कितनी इसकै जमीन आवै है, सारी ए तो बातां का बेरा पट रह्या सै उसनै। वो छोरी के आगे बता दी उसनै, अर एक की दो ला के कह दी। इका दिमाग कती धो दिया अर म्हारे खिलाफत में खड़ी कर दी। आज या धरती के तख्ते पर दुश्मन मानै है तो सिर्फ बनवारी, अर बनवारी के कुणबे नै मानै सै अपणा दुश्मन। बनवारी, वो स्यान तो गया आया हुआ, तन्नै अपणा गाम भी छोड़ दिया था इस छोरी नै पालण के चक्कर में। पाल पोस के, पढ़ा लिखा के इतनी बड़ी कर दी, इसका दिमाग में यो गोबर भर राख्या सै ना, यो तो समझाण तै लिकड़ जागा। अर जै ना मानदी ना, तो मेरी बात सुण, देख, मेरा बेटा वकील सै, किमे न किमे राह घाट घाल लेगा। अर हाँ, ठीक। उसकी तो बुद्धि भ्रष्ट हो रही सै। अरे बेटा, मेरी बात सुण, अर अपणा दिमाग चला। तमने तो सारे दां पेच आवे हैं, दुनियादारी ने देखो हो। Our new कह्या करे, जुर्म का अर कानून का तो 36 का आंकड़ा होया करे। अर जुर्म, अर बेटा, तू वकील सै, अर जुर्म, हाँ। चाचा, समझ में। हाँ। वो क्रिमिनल है और मैं वकील हूँ। मैं भी। चाहे वो कितने दी जा लियो, उसने तले मैं लेके आऊंगा। बेटा, तेरा बाप था ना, काजल के बाप का बहुत गहरा दोस्त था। अर तू समझे है मैं के कहणा चाह रहा हूँ। अर भाई, छोरी की बर्बादी अर बिरान माटी मेरे ते देखी नहीं जागी। अर जाणू न्यू भी सूं मैं, अक जुर्म वा बीमारी हो है बेटा, वकालत जिसका इलाज हो सै, तो तू किते न किते तो कोई ना कोई बेटा काढ इसका समाधान कर, मन्ने बेटा बचा ले बस। तम चिंता ना करो चाचा, मैं बैठा हूँ, किमे न किमे राह घाट घाल लांगे। जुकर मैं कहूँ उस बड़ कर लियो, देखी जाएगी। यार, तम तो बहुत अच्छे आदमी हो, तमने के कोनी करया, लेकिन इस छोरी की बुद्धि पत्थर पड़ रहे हैं, समझाया तो लिकड़ेंगे, अर का खेल खेल्या तो लिकड़ेंगे। कुछ कर बेटा। देख बेटा, इतना पढ़े लिखे का फायदा जिब्बे होगा, जिब तू यो समाधान करेगा। चिंता ना कर माँ, सारे काम होंगे चाचा, टेंशन ना ले। ले थोड़ी चाय बना ले जी बनवारी। हाँ, ठीक सै। चाय पी के चले। चाय तो पी लूंगा। चाचा राम राम। राम राम। तेज। लो। बैठ। तम कहो थे ना? हाँ। अब काजल का बाबू का जो किमे भी है, प्रॉपर्टी वगैरह सारी काजल का नाम कर दो। डॉक्यूमेंट तो लिया यार, मैंने पढ़ भी लिए हैं। अच्छा। हाँ। ठीक सै बेटा, तन्ने ठीक करया है। काजल आ गई। अच्छा, बात या है काजल। हाँ भाई। तेरा पापा ने या वसीयत कराई थी और मेरे पापा ने लिखी थी। अच्छा। इसमें नू लिख रहा है, अगर तू बनवारी चाचा के हिसाब तै शादी करेगी, उनके कह्या तै चालेगी, तो ही या प्रॉपर्टी तेरा नाम होगी, ना तो ना होवे। मतलब, या के बकवास है? जरूर इसने किमे करया होगा। दोबारा पढ़ो, दोबारा पढ़ो कागज। बेबे, गुस्सा ना हो, मन्ने तो पढ़ ली, तू और पढ़ ले। दाऊ तसल्ली कर लिए बेटी, कदे किमे रह जा। इसका मतलब यो है बेटी। जरूर तन्ने किमे करया है। ना तो म्हारा इतना बड़ा कुणबा था, मेरे बाप ने तेरे पे एतबार क्यों करया? आखिरी सांस उसने अपने इस घर में क्यों गिणे, अपने घरां क्यों नहीं गिणे? या तो साफ साफ बता दे, ना मैं इब्बे पुलिस बुला लूंगी। फिर बेटी, पुलिस ने के पढ़ना ना आंता, वो आके कोनी पढ़ेगा, हैं? तू क्यों इतनी वो कर रही है? हम तेरी बुराई सोचांगे के? यो फैसला लेगा, वो भी सही लेवेगा। अरे एक बात बताओ ना जीजी, यो फैसला हमने थोड़ी करया है, यो तो तेरे बाबू ने करया था। पर मरता माणस किसे के आगे किमे कहेगा ना, अर तो उसने अपना मान के कहेगा। तेरे बाप ने मेरे ऊपर पूरा भरोसा था, और तू मेरे ऊपर शक करके बेटी, मन्ने नहीं, अपने बाप ने गलत ठहराने लागी। यो जो इतना बड़ा षड्यंत्र रचा है ना तन्ने, नू मत ना सोच लिए, तेरे इस षड्यंत्र के चलते मैं संदीप ने छोड़ दूंगी। नहीं, ब्याह तो मैं उसते करूंगी, मन्ने मतलब कोन्या, प्रॉपर्टी है ना है, के है के नहीं है, खा के मर जाइयो इसने। ए मेरी स्याणी बेबे, इन बात का कोई फायदा ना है। अरे इनने क्यों दोष देण लाग रही है तू? या तो तेरे पापा की लिखवाई होड़ी है, बात खत्म। के बेरा मन्ने, मेरे बाप ने तो मरे के बेरा कितने साल हो गए, तो पाछे थे इनने कोई चलतर कर दियो। तो अंगूठे दस्तक किस पे सै, किसके सै इस पे? तेरे बाप के तो सै। सौ सौ बहाने होया करे, के बेरा कितने रुपये खवा के ने किससे के कर दिया, थारे जिसे जार माणसां ने जाणू मैं। तो इब जो सै ना वो लिया, चाहे इनका षड्यंत्र हो, चाहे किमे हो, इब तो इनका मुताबिक चालना पड़ेगा, तो ये जमीन मिलेगी। कोन्या चालूं, अर ना मन्ने जमीन चाहिए, कान खोल के सुन ले, ईब जाऊंगी इस घर ते, अर तन्ने तेरे करे का बेरा नहीं लाग जा ना, तो मेरा नाम बदल दिए। तो मेरी बात तो सुन, रोक ले, छोरी की जात सै, छो में आ जाया करे कोई। रुक जाएगी मेरे कहे ते, आज ते पहले डाटी कोन्या। सारी बात का बेरा पटे पाछे भी जब या हुड़ ने ठा के जाण लाग रही सै, इन्हें नू नी बेरा कुछ नहीं मिलेगा। एक आओगा, उसके दो टुक्कां के लाले खुद वो बाबू बेटे के पड़ रहे सै, इसके दीदे खुल जाएंगे, इन्हें बस सच्चाई दिख नहीं ली। हाँ, तो फिर म्हारी बाळक सै, बहकावे में आ री है और कोई बड्डी बात कोन्या है। बहकावे में मैं नहीं आ रहा। ये मेरे पे और फालतू मेरे में हिम्मत नहीं है अपनी बेइज्जती और बेकदरी करवाने की। अगली ठोकर खा के अपने आप आ जाएगी तो ठीक सै, ना मरो। बाबू, ये किसके ब्याह में का पाइप ठाए थे थमने? गाल में पड़े थे ने, बेचो या के कबाड़ कट्ठा कर राख्या सै? संदीप। हाँ, अरे काजल, तू एकदम उरे। नमस्ते बेटा, ठीक सै? मैं आ गई संदीप। मन्ने तेरे ते कही थी ना कि मैं सब कुछ छोड़ दूंगी एक दिन। हो गया, सब कुछ हो गया और मैं आ गई। अच्छा, मतलब तू उन्हें छोड़ आई के? हाँ, मैं उन्हें छोड़ आई। सही, पर के बात हुई, के बात भी हुई होगी उन गेली, किमे खुल के बता, खुशी तो जाहिर हो। खुशी तो बस इतनी ही है अक मैं तेरे धोरै आ गई और मन्ने मेरा प्यार मिल जागा इब। ना तो वे तो इतने गंदे आदमी थे, वो बनवारी जो अपने आप ने मेरा बाप बतावै था, उसने आज मेरे आगे एक फाइल ला के धर दी और उस फाइल में बेरा के लिख रखा था? के? मेरा जो बाप मर गया ना, हाँ। उस बाप ने मेरी सारी वसीयत इस नाम पे धरवा राखी है। अगर मैं उसकी मर्जी ते ब्याह करूंगी, उसकी मर्जी ते चालूंगी, जब ए मन्ने वा मिलेगी, ना तो मन्ने वा ना मिले। मैं ठोकर मार आई, उसकी सारी जमीन, जायदाद, प्रॉपर्टी सब क्या है, मैं ठोकर मार आई सिर्फ तेरे प्यार के कारण। करे बेटा, वा जमीन तो तेरी थी ना, इसी वसीयत। मेरी थी अंकल जी, पर अगर मन्ने संदीप ए नहीं मिलेगा तो मैं उस वसीयत का के करूंगी? मैं छोड़ आई वा सारी वसीयत। अर इब हम ब्याह कर लें। ए बेटा। पागल हो रही के तू? इतनी प्रॉपर्टी छोड़ आई, किल्ले, जमीन, जायदाद, सब किमे छोड़ आई उनके नाम। ओ बेटा, छो मारण की जरूरत ना है। हाँ, तो तेरे खातर तो छोड़ के आई हूँ। ए बेटा, सुन, कोई बात कोन्या, जै इसी वसीयत बनवाए राखी उनने, तो हर समस्या का एक हल होया करे। तू एक काम कर, वे जड़ै कह हैं, उड़े ब्याह कर ले, अर फिर बाद में तलाक दे दिए उनने, फिर वा प्रॉपर्टी उल्टी तेरे नाम आ जाएगी। थारा दिमाग तो ठीक है ना? के बोलण लाग रहे हो? सही बोलण लाग रहा मेरा बाप। अगर जै यो चीज नहीं करे है तू, तो जा सके है। मन्ने तेरी कोई जरूरत कोनी, मन्ने जरूरत उस प्रॉपर्टी की है, उस जायदाद की है, ना कि तेरी। संदीप, किसी बात करण लाग रहा? तू तो मेरे ते प्यार करया करता था ना, मेरे ते नू कही थी, याद है? अक कुछ हो चाहे ना हो, पर मैं तेरा साथ हमेशा निभाऊंगा। मैं तेरे ते प्यार करूं, तेरे ते ब्याह करूंगा और फिर हम सब अलग रहण लाग जावांगे। तू किसी बात करे, मैं तेरे खातर सब कुछ छोड़ आई, मेरा घर परिवार सब कुछ। वो घर परिवार तेरा था ही कोनी। अरे दूसरी बात, मैं तेरा के करूंगा जिब वे चीज ए नहीं है, हैं? कड़े रखूंगा तन्ने, राणी बणा के रखूंगा, तेरे मन में या थी के? मतलब भी नहीं। मैं ये सही कहण लाग रहा हूँ, कोई जरूरत नहीं मन्ने तेरी। अरे कोई मन्ने तेरे ते प्यार पूर ना करया, मन्ने प्यार सिर्फ तेरी प्रॉपर्टी ते करया था, उसका तू ठोकर मार आई, अर मैं तेरा ठोकर मारूं हूँ, मन्ने कोई जरूरत कोनी तेरी। ना संदीप, नू ना करे, मैं तेरे बिना मर जांगी। तो फिर बेटा। संदीप, मैं तेरे पाँव पकड़ूं। तू मर जा, जा, के काम की मेरे? रुक जा ने, क्यों बात रे बिगाड़न लग रहा है? बिगड़ गई, और के फालतू। अरे, या मेरे गेली एक बार ब्याह होंदी है, सारी प्रॉपर्टी उस गंजे कै चली जागी। फिर अपणा हाथ में के रह जाएगा? बस इसके नखरे महारानी के। अरे इसके नखरे ठाऊंगा के मैं? इस तरह वाली घणी ना, मैं एक भी नखरा ना करूं, तू नू कहेगा ना, चुपचाप कूण में रह ले, मैं कूण में रह लूंगी तेरे खातर, मैं कती चुप रह। काजल, तेरे बरगी छोरी घणी आ ली मेरी जिंदगी में। मन्ने प्यार नाम का कोई शब्द का बेरा ए कोनी, मन्ने किसे ते करया ए कोनी। बस पैसा ते, ओनली पैसा ते प्यार करया है। अर उसने तू, मैं बताण लाग रहा बार बार। तन्ने मेरे गेला इतना बड़ा धोखा करया। अर तन्ने मेरे गेला इतना बड़ा धोखा करया, अर उनका जमीन सारी छोड़ आई। तो मैं तो तेरे ते प्यार करया करती, मन्ने तो नू लागे था तू मेरा हाथ थामेगा, मेरा सारी जिंदगी साथ निभाओगा। हम दोनों चाहे दिहाड़ी करके खा लेवेंगे, पर मन्ने इसी कमाई की जरूरत कोन्या। तो धोखे में हम भी रख रखे थे तन्ने। हम तो इस लोभ में थे, अक रपिये ले आओगी अर म्हारी ऐश हो जाएगी। ये बिना रपिये तेरी आरती तारां। लिकड़। खराब माटी होगी, सारा करा करा पानी फिर गया बाबू, मेरा छो उठ रहा है। आज ती किसे काम में पूरे पड़े सै तन्ने।